হ্যাপি নিউ ইয়ার কি আছে সমস্তে তোম মুহ দেখাও আসো আসো হ্যাপি নিউ ইয়ার সমস্তে সাঙ্গ হইকি কাজ করতিবা হ্যাপি নিউ ইয়ার হ্যাপি নিউ ইয়ার এতে বড় হ্যাপি নিউ ইয়ার তুমি ইয়ে কিছো কাগজ উঠা হচ্ছে কাদ খেলি হবো ওই হ্যাপি নিউ ইয়ার আপন মানে ভিডিও যদি দেখুছন্তি তাহলে নিহাতি সাবস্ক্রাইব করদেবে লাইক করদেবে আর শেয়ার করদেবে ওকে হাই সাଙ୍ଗ ମାନେ ଆଜି ହେଉଛି ନୂଆ ବର୍ଷ ଆମେ ଦେଖ ବାହାରି ପଡ଼ିଛେ ବର୍ତ୍ତମାନ ସମସ୍ତଙ୍କୁ ହ୍ୟାପି ନ୍ୟୁ ଇୟର୍ କହିବା ପାଇଁ ଆଉ ଏଠି କିଏ କ'ଣ କରୁଛି ଦେଖି ନେବା ପିକନିକ୍ ପାଇଁ ଏଇ ରେଡ଼ି ହେଇକି ସବୁ ଦେଖ ଅଟୋ ସବୁ ଚାଲିଗଲା ପିକନିକ୍ ପାଇଁ ଏ ଆମକୁ ଟିକେ ନେଇଯାଉ ରେ ସବୁ ପିକନିକ୍ ପାଇଁ ଚାଲିଗଲେ ହେ ଆଇ ହ୍ୟାପି ନ୍ୟୁ ଇୟର୍ ହ୍ୟାପି ନ୍ୟୁ ଇୟର୍ হ্যাপি নিউ ইয়ার এ বাবা র কাই হ্যাপি নিউ ইয়ার সাঙ্গ মানে এটি দেখ আমার মন্দির এটি পুরা পিকনিক পাই পুরা বহুত রেডি হয়ে গলানি আমার যে মন্দির মন্দিরে পূজা আরম্ভ হয়ে গলানি আজ নূয়া বর্ষরে দেখ মাইকে গেট পিকনিক ভুলে हे सकाल सकाल टे ठाकुर को समस्त दर्शन करनियो ठाकुर बर्तमान उठी नहांती आ किछि समय पर से उठी पड़िबे हे भूमि भूमि हैप्पी न्यू ईयर भूमि ला हैप्पी न्यू ईयर एठी नया वर्ष उपलक्षे आमर ये मंदिर रे पिकनिक सिस्टम अच्छी सबू खाइबे सबू केते सुंदर आज पूरा पिकनिक स्पॉट समस्ते मिसिके आज पिकनिक करवा फेस्ट करवा देखो प्रिंस बाबा कौन कर देखा हे हे बाबा हैप्पी न्यू ईयर हैप्पी न्यू ईयर कौन हैप्पी न्यू ईयर का आज कांदो दिनी बाबा माँ छुआ बुझी हाँ माँ छुआड़ी बुझे बाबा खेलना नहीं कि तुम बस हो गल बाबा यही तमें जीव ये स्कूटीटार तमें जीव ये स्कूटीटार मुझिमी देख बुलिया एर कर जो एर कर जो एटा बुलिया तुम्हें कौन बसबो मु कौथरे बसबी बाबा छुटरा हैप्पी न्यू ईयर कहि दे सब संग मानकू बाबा निदो हो टिके हैप्पी न्यू ईयर कहि दे समस्त को संग माने हैप्पी न्यू ईयर समस्त को हैप्पी न्यू ईयर हैप्पी न्यू ईयर झूरे गा तमे तो हैप्पी न्यू ईयर हैप्पी न्यू ईयर